अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। आज के ये अंक के शीर्षक है लर्निंग फ्रॉम लीडर्स। ओकर मन से सीखथन, जेमन ह अपन दिमाग के सबसे ज़्यादा अच्छा उपयोग करे हे। अउ आज के कड़ी में हमन सीखबो अंग्रेजी अल्बर्ट आइंस्टाइन से। लर्न फ्रॉम लीडर्स, एकर मतलब होथे संगवारी हो, नायकों से सीखो, यानी कि वो आदमी मन से जेमन ह अपन जीवन में बहुत अच्छा काम करे हे। लर्न के मतलब होथे सीखना, फ्रॉम के मतलब होथे से, लीडर्स के मतलब होथे नायक। और अलग-अलग जगह में संगवारी हो, लीडर के अलग-अलग मतलब निकाले जाथे। जैसे लीडर मतलब नेता भी होथे, प्रतिनिधि भी होथे। जैसे कि कहीं-कहीं सुने हो, लीडर ऑफ, कोनो पार्टी के लीडर जब बोलथन हमन, लीडर ऑफ एमएलए पार्टी, तो ओला लीडर बोलथे, नायक या नेता या प्रतिनिधि। और नेतृत्व करने वाला ला भी लीडर ही बोले जाथे। और ये लीडर शब्द बने हे संगवारी हो लीड से, लीड शब्द से लीडर बने हे, जेकर मतलब होथे नेतृत्व करना, यानी कि रास्ता दिखाना। और जैसे उदाहरण से हमन समझ सकथन एला, क्लास लीडर। आप मन ह जब कक्षा में, आप जानत हो कि कक्षा में एक झन लीडर बनाए जाथे, जेला हमन ह कक्षा नायक कथन, वो भी एक तरह के लीडर ही होथे। तो हमन सीखबो सदी के या ये संसार के सबसे अच्छा लीडर मन से। तो आज के हमर लीडर हे अल्बर्ट आइंस्टाइन, जो ह विज्ञान के क्षेत्र में बहुत बड़े योगदान करे हे। ओकर वाक्य हे, "Stay away from negative people, they have problem for every solution." पूरा ल पढ़थन, "Stay away from negative people, they have problem for every solution." एकर मतलब देखथन संगवारी हो, स्टे के मतलब होथे रहना, यानी स्टे एट होम, यानी कि घर में रहो, जैसे कि अभी कहा जात हे। अवे, अवे के मतलब होथे दूर। फ्रॉम, फ्रॉम के मतलब से। निगेटिव यानी कि जे आदमी मन ह बुरा सोचथे या निराशावादी होथे, ओकर मन से तात्पर्य है। और ये निगेटिव के मतलब गणित में हमन निकालथन त ऋण ला भी निगेटिव ही कथे। पीपल के मतलब होथे संगवारी हो लोग या व्यक्ति। दे के मतलब होथे वो, उन्हें या उनके। ये ह अलग-अलग जगह में, अंग्रेजी एक ऐसे भाषा है जेमा एकेच ठन शब्द के अलग-अलग जगह में अलग-अलग मीनिंग हो सकथे। हैव, यहाँ पे हैव जो दिखाथे वो ह काकरो होय के भाव दिखाथे। और प्रॉब्लम के मतलब होथे संगवारी हो समस्या। फ्रॉम, फ्रॉम के मतलब होथे के लिए। एवरी, हर। सॉल्यूशन के अर्थ होथे समाधान या हल। आओ एकर पूरा मतलब समझन। Stay away from negative people, यानी कि बुरे व्यक्तियों से दूर रहो। They have problem for every solution. They have problem for every solution. उनके पास हर समाधान के लिए समस्या है। उनके पास हर समाधान के लिए समस्या है। एला कुछ और मतलब हमन निकाल सकथन एकर से, यानी कि उन्हें हर समाधान में समस्या नज़र आती है, यानी कि ओमन ला हर समाधान में समस्या नज़र आथे। या एला और हमन दूसरा तरीके से लिख सकथन, उन्हें हर बात या काम में समस्या दिखाई देती है। अल्बर्ट आइंस्टीन ह ये वाक्य ला ऐसे व्यक्ति मन के लिए बोलत हे, जेमन ह कहीं भी काम में, चाहे वो छोटे हो या बड़े हो या अच्छा काम काबर ना हो, ओमा बुराई खोज के निकाल ही लेथे। तो अल्बर्ट आइंस्टाइन कथे कि वैसे व्यक्ति से दूर रहना चाहिए। एकर सार हमन समझ सकथन, हमें उन व्यक्तियों से सदैव दूर रहना चाहिए जिन्हें सिवा निराशा के कुछ नज़र नहीं आता, यानी कि ओमन ला हर बात में कोई ना कोई समस्या दिखेच। ऐसे व्यक्ति आपको भी निराशा बना देते हैं, निराश बना देते हैं। कुछ खास देखन आज के इस शब्द में, ये बहुत अच्छा वाक्य रहिस हे, जेमा से हमन बहुत सारा कुछ सीख सकथन। तो अपोजिट यानी कि विलोम शब्द देखथन कि एमा कैसे कैसे हमन ह विलोम निकाल सकथन। स्टे अवे के मतलब होथे दूर रहो, एकर उल्टा या विलोम हो सकथे स्टे क्लोज। संगवारी हो, अवे के मतलब होथे दूर और क्लोज के मतलब होथे पास, और इही क्लोज के मतलब होथे बंद, यानी कि स्टे अवे यानी कि दूर रहो, एकर उल्टा होगे स्टे क्लोज यानी कि पास रहो। निगेटिव के मतलब होथे नकारात्मक या बुरा, तो ओकर उल्टा होथे पॉजिटिव। पॉजिटिव के मतलब होथे सकारात्मक या अच्छा। तो निगेटिव और पीपल ला जोड़ देथन तो का बनथे? निगेटिव पीपल, यानी कि बुरे लोग। अब बुरे लोग के उल्टा का हो जाही? अच्छे लोग, यानी कि पॉजिटिव पीपल। प्रॉब्लम, प्रॉब्लम के मतलब होथे समस्या, और समस्या के उल्टा का होथे? समाधान, यानी कि सॉल्यूशन या हल। आप मन ह एक बार और पढ़ के देखो और समझ के देखो। और आज के एक्स्ट्रा में है कि कैसे हमन ह जो अल्बर्ट आइंस्टाइन ह बोले हे, ओकर से ही थोड़ा से बदलाव करके अपन खुद के एक वाक्य और बढ़िया वाक्य बना सकथन। Stay close to positive people. वो ह निगेटिव पीपल के बारे में बोले रहिस हे, और हमन ह विलोम शब्द मन के इस्तेमाल करके हमन का बना देन? Stay close to positive people, they have solution for every problem. यानी कि पूरा ल पढ़थन, stay close to positive people, they have solution for every problem. यानी कि सदैव सद्गुणी व्यक्तियों के पास रहो, उनके पास हर सवाल के हल होते हैं। उम्मीद करता हूँ संगवारी हो, ये मन ह आप मन ला आज के ये अंक ह बहुत अच्छा लगिस होही। अब बारी है सवाल के। आज के हमर मन के शब्द है, जेकर अर्थ आप मन ला आज के कक्षा में जो पढ़े हन, ओकर से जानना है और निकाल के लिखना है। Problem, people, close, negative, every. अगर आप मन ला अभी भी जवाब नहीं पता, तो कोई बात नहीं, एक बार फिर से देखो पूरा ये ला, अउ ओकर बाद निकालो। उम्मीद करथन कि आप मन ला ये अंक बहुत पसंद आइस होही, अउ आगे के अवइया कक्षा में भी हमन ह और ऐसे ही पढ़त जाबो। तो ये रहिस हमर मन के learn from leaders Albert Einstein से अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। बस आज अतका ही, दव हमन ला विदा, धन्यवाद।